त्यो शील प्रार्थना याये सः ला झीसं? हँ? का पुलिं छकः जुइपिन्सं पुलिं जुइमाल। का ल्हाः बिन्ति यानाः साधु साधु स्वकः धयाः शील प्रार्थना याना हयेगु का। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणागमन परिपूर्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयो मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। का, आः मूलं नं ब्यने बिज्याहुँ। थ्व काचाक्क नं बाबु, थ्व काचाक्क एक दक्वसित ब्यु। थ्व का डबल तयातःगु ला का, डबल सां ल्याः मरु। आः मूलं नं ब्यने बिज्याहुँ। आः मूलं नं ब्यने बिज्याहुँ। मखुत ला? अन ब्यु, अन ब्यु, अन तक ब्यु। अन च्वँ। मुलथ्वाँ फित हां ज्यू। हानं त्यानिसें लिपा ताउ जुल ला। स्याउलि जक मन वना, हानं बाखं मन मवना। थौं छुं विशेष उपलक्ष्य दु ला? जन्मदिन मखु ला? छु नां? सुमन मानन्धर। अले मेगु छुं दु ला? मरु ला? का, अय्सा सकसियां मतिइ तयेगु विशेषं लखें थौं सुमन मानन्धरयागु जन्मदिनया उपलक्ष्य कयाः थः लिसलिसें नापं थः परिवारपिं, थः थीथी न्याति बन्धुपिं, पासाभाइपिं सकसितं नं मुंकाः थुगु श्री सिद्धि मंगल बुद्ध विहार सिद्धिपुर थ्व थसि धकाः लखें गुगु विहारय् छलपोल छिकपिन्सं लखें भोजन दान यायेगु, शीलं सम्पन्न जुइगु, उपदेशत न्यनेगु, भगवान बुद्धया सत्य वचन, पवित्र वचन, परित्राण श्रवण यायेगु आदि इत्यादि थौं कुशल धर्म सम्पादन यानाः जन्मदिनया उपलक्ष्य कयाः झीसं मनुष्य जीवन सार यायेगु, छुं न छुं आधार दइगु, भरोसा दइगु, ग्वाहालि दइगु ज्याखँ झीसं थौं सम्पादन यायेत्यनागु जुल। विशेषं ल्याय्म्ह ताय्म्ह अवस्थाय् गुलिसिया जन्मदिन चाहिँ गथे गथे यानाः मानय् याइ खला। छःपिन्सं नं मानय् याये जुइ, न्हापा गुलि मानय् याना वये धुंकल जुइ खला। तर चाहिँ थथे भगवान बुद्धयागु आशीर्वाद कयाः झीसं जीवन थ्व जन्मदिन मानय् यायेगु धकाः धइगु धात्थें धायेगु खःसा थ्व विशेष प्रकारं झीत पुण्य लाभ जुइगु कुशल कर्म खः धकाः झीसं सीकेमाः। आः जन्मदिन धकाः धइगु थ्व लोकय् मनू जुयाः जन्म जूगु दिं का। अय्‌जुयाः मनू जुयाः जन्म जूगु दिंयात लखें थ्व मनुष्य जीवन सार यायेगु छुं न छुं कुशल धर्म झीसं सम्पादन याना बीमाः का। मेमेगु दिनय् आः झी घर गृहस्थी च्वनीबलय् उखे थुखे झीसं ज्याखँत याना जुयाच्वनी मखु ला। तर चाहिँ थ्व लोकय् मनुष्य धकाः जन्म जूगु दिनय् भगवान बुद्धयागु हिसाबं, भगवान बुद्धया शिक्षा कथं धायेगु खःसा मनुष्य जुयाः जन्म जुइ धुंकाः ल्यू मयासें हे मगाःगु, त्वःफिके हे मज्यूगु ज्या धकाः स्वत दु। गुबलय् तक व ज्या छःपिन्सं पूवंकाः वनी मखु, उबलय् तक छःपिन्त लखें थ्व लोकय् हानं हानं गलत यानाः क्वफुना हइगु यं। छाय् मनुष्य जुयाः छं यायेमाःगु ज्या पूवंकाः मवनीम्ह धकाः। आः व छु ज्या जुइ ले? छःपिनि स्वयेबलय् छु थें च्वं? विशेषं लखें झीत भगवान बुद्धं कना बियातःगु कथं लखें मनुष्य जुयाः त्वःफिके मज्यूगु ज्या, मयासें मगाःगु ज्या, अनिवार्य ज्या धकाः धइगु हे परहित उपकार जुइगु कथं दान यायेगु। नये मखंपिन्त नकेगु, पुने मखंपिन्त पुंकेगु, दुःख जुयाच्वंपिन्त सुख बीगु, मन पिप्यच्यानाच्वंपिन्त मनय् सिचुका बीगु, न्ह्यागु हे याना जुल थ्व लोकहित उपकार जुइगु कथं झीगु पाखें छुं न छुं त्याग यायेगु। उइत हे दान धाइगु। आः झी दान धाःबलय् छु मतिइ वइ? खालि ध्यबा दान यायेगु, नयेगु दान यायेगु जक मतिइ वइ का ला। तर भगवान बुद्धं थन धाःबलय् दान, त्याग धकाः धयातःगु उलिं जक सीमित मजूगु का। छःपिन्सं लखें छत्वाःचा बाखं नं न्यनातःगु जुइमाःनि। छम्ह मनू तसकं हे गरिब, दुःख जुल। नयेत त्वनेत हे मगाः, पुनेत हे मगाः, च्वनेत हे मगाः, वइ साह्रै दुःख जुयाः भगवान बुद्धयाथाय् वंगु। भगवान शास्ता, जि छु जुयाः गरिब जुल थथे च्वंक धकाः चाहिँ भगवान बुद्धं न्यंबलय् भगवान बुद्धं सिद्धा छु धाल ले धकाः धाःबलय् छं न्हापा दान याना मवयातःगु कारणं यानाः छ गरिब जू धकाः लिसः बिल का। अय्‌जुयाः लखें धनी जुइगु खःसा छ चाहिँ दान याये सय्‌कि। धाःबलय् व मनुखं छु धाल धाःबलय्, जि थः हे गरिब, जिं सुइत छु दान याये? जि थः हे नयेगु मरु, जि थः हे पुनेगु मरु, जि च्वनेगु मरु, अझ छःपिन्सं जितः दान या धाइ तिनि। व नं जुइगु खँ खः ला? जि व हे मदयाल, जि थन चाहिँ गरिब जुल। हानं छःपिं दान या धाल धकाः धाःबलय् भगवान बुद्धं छु धाल धकाः धाःबलय्, हे उपासक, दान यायेगु धकाः धइगु झीसके चाहिँ दुगु सम्पत्ति जक दान यायेमाः धइगु मरु। कर्पिन्त बीगु झीसं न्ह्यागु नं बी ज्यू। जस्तै छःपिन्सं वचनं नं दान याये ज्यू, शरीरं नं दान याये ज्यू, मनं नं दान याये ज्यू धइगु थू ला। आः वचनं दान याये धइगु छु ले धकाः धाःबलय् झीगु थ्व म्हुतुं चाहिँ छुं चिज कर्पिन्त सुख दइगु न्ववाना बीत ध्यबा माः ला, सम्पत्ति माः ला? म्वाः नि। सुया मन चाहिँ आकुल व्याकुल जुयाच्वंपिन्त छसः निसः छःपिन्सं सत्यगु, पवित्रगु, भिंगु वचन ल्हानाः उया मनत सिचुका बी फत धाःबलय् छःपिन्सं उइत सुख ब्यू बराबर जुल नि वचनं। अनं लिपा चाहिँ, हे उपासक, छंके शरीर दु, शरीरं नं दान याये ज्यू। झीसं धाइ नि गन गन चाहिँ श्रम दान यायेगु। गुलिसें गुलिसें ला शरीरं हे छु छु दान याइ, हि दान याइ, गुलिसें छु छु दान याइ। अकय् त व दान यायेत छु ध्यबा माः ला, सम्पत्ति माः ला? म्वाः नि। अले उलि जक खः ला धाःबलय् ला खँ, शरीरं नं दान याये मफु, वचनं नं जिं खँ ल्हानाः मेपिन्त शान्ति बी मफुसां नं थ्व झीगु मन ला दु नि। मन छतां ला खँ कर्पिनिगु जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा धकाः कामना यानाः ला बी फु नि, मफु ला उलि नं? आः उलि हे याये मफु धाल ला मन हे मरुम्ह मनू ला मनू हे मखु का। अय्‌जुयाः झीत मनू धाइवं मन दुम्ह। आः अय् भिंगु मन हे मरुम्हय्‌सित मनू धाये मजिल। आः छु धायेमाल? मनू मधाल ला। मेगु हे धायेमाल। मखु ला? अले तिनि व उपासकं भगवान बुद्धया खँ सिल। अय्‌जुयाः चाहिँ दान यायेगु धकाः धइगु झी धन सम्पत्ति जक हे दान यायेमाः धइगु मरु। झीगु शरीरं, झीगु वचनं, झीगु मनं नं दान याये ज्यू। अय्‌जुयाः मनुष्य धकाः जन्म जुइगु इलय् थ्व ज्या झीसं यायेमाः। आः थन सुमन मानन्धर खला, भन्ते धाये निकः स्वकः हे वयेगु ला। उलि ल्याय्म्बलय् उलि चाहिँ धर्मय् ला खँ छगू किसिमं छगू जिज्ञासा तयाः, उत्सुकता तयाः, अले ल्याय्म्पिं कम हे वइ का। बुराबुरी जुइ धुंकाः, मखु ला, लुफिं सुफिं हाये धुंकाः मनूत चाहिँ धर्मय् लिना वइगु यक्व दु। अले ल्याय्म्पिं चाहिँ अले लुफिं हे महाःसां अले वइगु धइगु संस्कार दुपिं जक वइगु। जि थः नं ला खँ चाहिँ ल्याय्म्ह जुइबलय् भन्ते जुयाम्ह जि। मचाचाबलय् मांपिन्सं लप्पु ज्वनाः साला यंकाः भन्तेथाय् तये यानातःगु मखु जितः। थःम्हं हे चाहिँ परियत्ति ब्वनाः धर्मय् ब्वाँय् जुयाः स्वयाः गथे खः छु खः सीका सीका जुयाम्ह का जि नं। आः व चाहिँ थःगु संस्कार जुइ का। आः गुलिसित ला खँ न्ह्याः ला म्हाः ला, मचाबलय् 10 वर्षबलय् 12 वर्षबलय् लप्पु ज्वनाः मांबापिन्सं अन तये यानातइगु, तःधिकः जुयावःलिसे म्वाःमदया वइ ला। अय्‌जुयाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु, ल्याय्म्ह ल्याय्म्हपिन्सं ला खँ धर्म यानाः क्यनेमाः। मेपिन्त नं प्रोत्साहन जुइगु। आः बुराबुरी जुइकाः जक धर्म याइबलय् नं, ए, बुरा जुल धर्म यात जुइका धाइ का ला। अय्‌जुयाः ला खँ थ्व ल्याय्म्ह जुइबलय् हे थथे चाहिँ धर्मचित्त ब्वलंके फइगु धइगु चिज छगू संस्कार मदय्‌कं याये फइ मखु। हानं व नं लिपा भन्ते जुयावनी हानं। संशय चानाः भन्ते, जि नं भन्ते जुइ ला छु धाल ला छ्याः हो। छ्याः ला मांबापिन्सं? हां? छ्वइ ला? छ्वइ मखु जुइ ला? का जुइ ला छ्वइ, का अवसर ला दु का का। हला, अय्‌पट्टि चाहिँ आः झीगु संस्कार दु धाये मफु ला। आः थ्व मनुष्य जन्म जुयाः ला खँ यायेमाःगु छता व का। शरीरं फु ला, मनं फु ला, वचनं फु ला, धनं फु ला, कर्पिन्त ला खँ उपकार यायेगु। यदि छपिन्सं मनू जुयाः व उपकार याये मफुसा छु यात? छुं नं मयाः। आः गु यानाच्वनागु खः नि, कमाय् यायेगु, नयेगु, त्वनेगु, पुनेगु, न्ह्याइपुकेगु, रसरंग यायेगु ला न्ह्याम्हसिनं नं याइ। मयाइ ला? झंगःपंक्षीं नं याः, इमि हे न्ह्याइपुनि झीसं। गुलि न्ह्याइपु इमि? उलि जक म्वायेगु मखु। मनुष्य जीवन सार यायेत थ्व छता नं यायेमाः धकाः भगवान बुद्धं कनातल खला। अनं लिपा झीसं ला खँ शील पालन यायेमाः। जीवनय् झीसं फयां फक्व ला खँ सीका थुइका अभ्यास याना धारण पालन याना जीवनय् झीसं चाहिँ गुलि फु उलि चाहिँ शील निरन्तर पालन याना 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 वृद्धि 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 याना वनेमाः। आः फर्स्ट ला न्हाचः धइथें तुं संशय चानचिना लखें 227 वटा नियम तक हे पालन याना वनेमाः। आः मफुसां नं चाहिँ गृहस्थ जीवनय् च्वनाच्वंपिं जूसां लखें कम्ति नं पञ्चशील छतासां पालन यायेमाः। आः अष्टशील धइगु दु, दशशील धइगु दु, प्रातिमोक्ष शील धकाः धइगु दु, संवर शील धकाः धइगु दु, यक्व दु का नियमत। अथे पालन यायेगु। स्यायेगु मखु, खुइगु मखु, व्यभिचार यायेगु मखु, मखु खँ ल्हायेगु मखु, लागू पदार्थ सेवन यायेगु मखु। थ्व न्याता प्रकारयागु नियम पालन यायेगु इमित पञ्चशील धाइगु। अय्‌जुयाः झीसं लखें थ्व जीवनय् छपिन्सं लखें न्हिन्हिथं थ्व शीलयात चाहिँ क्वातुका यंकेया निंतिं कुतः यानां तुं वनेमाः। अले मनुष्य जीवन सार जुइगु। ला, स्याये मजिल, स्यानाछिना जुइ मज्यू, खुइखाया जुइ मज्यू, व्यभिचार याना जुइ मज्यू, कर्पिन्त स्यंका जुइ मज्यू, मखु खँ ल्हाये मज्यू, झुठा खँ ल्हाये मज्यू। अन लागू पदार्थ धयागु खँ नं झीत बेहोस याइगु, चरेस, गाँजा, स्म्याक, लागू पदार्थत त्वनाः झीगु जीवन चाहिँ बेहोस याये मज्यू। थ्व न्याता नियम का। सकसियां पालन यायेमाः। थौं चाहिँ अन सुमनयागु जन्मदिन जुल। आः छपिं ला छन्हु कि छन्हु ला छपिं जन्म जूनि, मखु ला? धायेबलय् थौंया जन्मदिन मजूसां नं जन्मदिन ला न्ह्याम्हसिगु नं दु। थःगु जीवनय् चाहिँ मनुष्य जुयाः याये हे माःगु थ्व चाहिँ कर्तव्य धर्म खः धकाः झीसं सीके माल का। हला? अनं लिपा ध्यान भावना। ध्यान धकाः धइगु छु लय् धकाः धाःबलय् थ्व शरीर व थ्व मनयात सीकेगु, चाय्‌केगु, थःम्हं थःत म्हसीकेगु। लोभ, द्वेष, मोह धकाः धइपिं खिति दु का झीगु नुगलय्। व धइम्ह लखें झीगु जीवनया शत्रु का। आः झीसं फलानाम्ह शत्रु, व शत्रु, ढिस्काम्ह शत्रु धयाच्वनी नि। व शत्रु सकें, व पिने पिनेपिं शत्रु सकें नं थःगु नुगलय् हे दकसिबय् ग्यानापुम्ह शत्रु दु का। व शत्रु धइम्ह गज्याःम्ह? लोभ, द्वेष, मोह। ला, लोभीपिं मनूत यः ला छपिन्त? ए, फलानाम्ह मनू ला गय् लोभी धाल धाःसा वइत स्वये हे मयः। गुलि तंकुलुत यः ला? मयः नि। छाय्? लोभं नं हानि याइ, द्वेषं नं हानि याइ। अले हानि सुइत नं मयः का, दकसित लाभ माः का। अय्‌जुयाः व लोभ द्वेष मोह नं न थःत हानि, थःत लाभ याइ, न कर्पिन्त लाभ याइ। हानि जक याइम्ह का। अय्‌जूगुलिं थज्याःगु लोभ द्वेष मोहयात निर्मूल याना छ्वइगु साधना ध्यान भावना नं झीसं अभ्यास यायेमाः। थ्व मनुष्य जीवन जन्म काःगु दिं हे जूसां नं व स्वत ज्यायात लखें त्वः मफिक झीसं अभ्यास याये फयेकेमाः। आः थौं सुमन मानन्धरया जन्मदिन मला, थ्व स्वतां ज्या पूवंकेमाः। आः थन बिहारय् वल धायेवं लखें व स्वत ज्या पूवनी। छाय्? आः दान ला छपिन्सं याये याइ, भोजन दान याः धायेबलय् मयासें ला वनी हे मखु, दान ला वन। आः शील नं नकतिनि पञ्चशील प्रार्थना हिं धायेबलय् शील नं व हे वन। मखु ला? आः थ्व धर्मदेशना न्यनाच्वंबलय् छपिनिगु मन गन गन पिहां वं ला? मवंनि। एकचित्त जुयाच्वन बाखनय् जक हे। आः परित्राण याइबलय् नं छपिनिगु मन पिहां वनी मखु का। पिहां वंसां नं थन हे च्वनाः न्यनाच्वनागु जुयाः हानं हानं दुहां वइ, हानं हानं दुहां वइ। अले व नं छगू किसिमं ध्यान भावना हे खः। अय्‌जुयाः थ्व स्वथी प्रकारयागु ज्या नं भन्तेपिन्थाय् वयाः थथे जन्मदिन मानय् यात धायेवं लखें थ्व स्वत ज्या गुगु भगवान बुद्धं त्वःफिके हे मते धकाः धाःगु पतिं व ज्या चाहिँ पूवं। अले व ज्या पूवंका च्वनागु धकाः धइगु हे छु लय् धाःबलय् झीगु जीवनयात सार यायेगु पुसा झीसं ह्वलाच्वनागु बराबर जुल का। आः थौं थज्याःगु जीवन सार जुइगु, अर्थ जुइगु पुसा ह्वले दत जिमिसं धकाः लखें छपिं खुसी जुइमाः का, सन्तुष्ट जुइमाः। अले गुलि थ्व ज्या यानाः छपिं सन्तुष्ट जुइ दत, उलि हे थ्व कार्य सिद्ध जुइगु। ज्या याःसां नं असन्तोष जुयाच्वन धायेवं लखें ज्या सिद्ध जुइ मखु। अय्‌जुयाः लखें बिहारय् दुहां वयेबलय् श्रद्धा तयाः दुहां वयेगु, पिहां वनीबलय् चाहिँ सन्तोष तायाः पिहां वनेमाः। अले छपिनिगु ज्या सिद्ध जुइगु। झीसं छुं नं ज्या यानाः सिद्ध मजुल धायेवं निराश जुइका मन। ज्या यानागु ज्या चाहिँ सिद्ध जुल धायेवं झीगु मन हर्षित जुइ का। हला, अले हर्षित जूगु मन धकाः धइगु ला खँ याउँसे च्वनी का, हल्का जुइ का। अले हल्का जूगु मन धइगु च्वय् थाहां वनी ला कि क्वय् क्वहां वनी? हां? हल्कागु चिज च्वय् थाहां वइ ला कि क्वहां वनी? च्वय् थाहां वइ का। अय्‌जुयाः मन धइगु सन्तोष तयाः, हर्षित तयाः जीवन न्ह्याना झासँ, छःपिनिगु जीवन झन् झन् थाहां वनी, झन् झन् थाहां वनी। आः न्ह्याबलें मन चाहिँ भुकुं, न्ह्याबलें मनय् असन्तोषी, मखु ला? न्ह्याबलें मन खिउँसे च्वंगु, झ्यातुसे च्वंगु मन चाहिँ क्वां क्वां, क्वां क्वां, क्वां क्वां वनी। थ्व हे जीवनय् क्वहां वनी हुँ, अले सिनाः नं अथे हे। सीसां नं अय्‌पिं मनूत चाहिँ खःथाय् लाइ मखु का, क्वहां वनी का। झीगु हिसाबं धायेबलय् नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः दुर्गति लाः वनी। आः सुगति लाः वनी धकाः धायेबलय् ला खँ चाहिँ देवलोक, ब्रह्मलोक, मनुष्यलोक, खःथाय् भिंथाय् लाइगु। ला, अय्‌जूगु कारणं यानाः थथे झीसं ला खँ कुशल धर्म सम्पादन याये फत धइगु खःसा जीवनय् च्वन्ह्याकीगु पुसा ह्वःपिं जुल। आः छःपिंके पुसा दत का। आः थ्व छकः जक पुसा ह्वलाः पुसा जक ह्वलेवं गाः ला? गोडमेल यायेमाः, लः बीमाः, छु छु यायेमाः, घाँय् पुया बीमाः, टाइमय् टाइमय् झी किसानतय्‌सं याइबलय् मखु न, इमिसं गुलि मेहनत याइ। व थें तुं ला खँ झीगु जीवनय्, जि छकः ला न्हापा जीवनय् छकः अथे याये धुन, गात फुत धाये मज्यू। निरन्तर झीसं यानाच्वने फय्केमाः। आः थ्व जुल, थौं चाहिँ सीका थुइका धायेमाल, मनुष्य जन्म जुयाः यायेमाःगु अनिवार्य ज्या थ्व स्वता ज्या पूवंकू हे जुल का। धायेबलय् थौंयागु थ्व ज्याया आनुभावं ला खँ जीवनयागु थ्व जीवन जक मखु, हरेक जीवनय् थ्व पुण्यं ला खँ किचः थें वयाः झीत सुख हे ब्यू वइ। सुख हे ब्यू वइ। छाय्‌धाःसा थ्व ज्या छःपिं आः थौं लुमक्कपतिं हे लय्‌ताइ का। कन्हय् वन, कंस वन, प्यन्हु वन, समय बिते जुजुं वन, वर्ष वर्ष वंसां नं आः सुमनं ला खँ, जि चाहिँ जन्मदिन छकः ला खँ जि बिहारय् वनाः थथे परित्राण यानाः भन्ते उपदेश यानाः चाहिँ जिमिसं थःथितिपिं दक्व मुंकाः छकः जन्मदिन हनागु दु धकाः व लुमक्कपतिं वइ लय्‌ताइ। लय् मताइ ला? कि चाहिँ हैत तेरिका बेकार हे जि याः वन लात का। अय् मति वइ कि छु? अय् मति वल धायेवं गुगु ज्या याइबलय् हैत तेरिका बेकार हे यानागु का धकाः अय् मति वल धायेवं पुण्य लाइ मखु का नं। ला? अले गुगु चिज चाहिँ लुमक्कपतिं हे मन हर्षित जुइ, प्रीति उत्पन्न जुइ, खुसी जुइ, अज्याःगु ज्याखँपाखें झीत पुण्य लाभ जुइ। अले गुगु ज्याखँ हे तेरिका धिक्कार का, बेकार का धयाः याःबलय् अके पुण्य लाइ मखु का। ला? अय्‌जूगु ज्या थथे पुण्य याइबलय् नं भगवान बुद्धं स्वंगू चित्तयात न्ह्यब्वनाः ज्या याये सय्‌केमाः। आः थ्व ज्या याये न्ह्यः नं लय्‌तायेमाः। पुण्य कायेत धयागु सय्‌के नं माः। आः थें जक यानाः पुण्य लाइ मखु मखु। मनूतय्‌सं हिरा मोती दान याःसां पुण्य मकाइपिं दु, मसया। गुलिसिनं सुपःचा जक दान बियाः हे पुण्य कयावनीपिं दु, सया। ला? स्वथि प्रकारयागु चित्तयात न्ह्यब्वकाः झीसं पुण्य याये फय्‌केमाः, अनिवार्य खः। अब गय् धाःसा याये न्ह्यः नं झीगु मन प्रसन्न जुइमाः। यानाच्वनीगु अवस्थाय् नं झीगु मन प्रसन्न जुइमाः। याये धुंकाः नं झीगु मन प्रसन्न जुइमाः। आः अज्याःगु स्वथि प्रकारयागु चित्तयात आः झीगु थौं भोजनया ज्याझ्वः जुयाच्वन का। आः व सुमनं गुलि फोन यानाच्वनी, भन्ते, आः शनिबार जिपिं थ्वँ मदइ, थथे गुबलय् वये, थथे धयाः। आः उबलय् लुमक्कपतिं हे स्वसा वइ ज्या हे मजूनि, तर व ज्या याये दइगु जुल धकाः मनय् गुलि खुसी जुयाच्वन। आः छःपिं नं ला थुबलय् वनेगु धकाः धाःबलय् उखुन्हुनिसें थ्व भिंगु ज्याया आरम्भण वयाच्वन मनय्। मामा मरु मवःनि। ए, बिहारय् वनाः भोजन याकः वनेमानि, बिहारय् वनाः भोजन याकः वनेमानि। बिहार, बिहार लुमं, भन्ते, भन्ते लुमं, धर्म लुमं, दान लुमं, शील लुमं। का स्वसा, याये मयंनि झीत पुण्य लाइगु। व पहिलो चित्त का। व खुसी जू मखु ला सुमनय् नं। हो। आः थौं ला खँ ज्या सम्पादन जुयाच्वंगु दिं का। आः थौं नं चाहिँ छु मतिइ तयेगु, जिं चाहिँ मनं तुना थें तुं पुण्य धर्म याये धकाः धयागु थौं पूवनाच्वंगु दु, पूवनाच्वंगु दु धकाः ला खँ खुसी मताः ला? मखु ला, व खुसी जुइ हे माः नं। अनं लिपा सिरिया वनी, झी ला थन न्ह्याबलें च्वनाच्वनी मखु, छःपिं नं छेँय् छेँय् वनी, ज्या क्वचाइ, क्वचाइबलय् नं छु मतिइ तयेगु? जिं चाहिँ मतिइ तइथें तुं हे कुशल धर्मयात सम्पादन याये सिधय्का, पूवंका धकाः ल्हाकें सिधये धुंकाः नं मन प्रसन्न जुइमाः। थ्व स्वति प्रकारं मन प्रसन्न जुल धायेवं छःपिन्त थौं यानागु यो पुण्य अवश्य नं लाइ। सुख शान्ति दइगु, जीवनय् उन्नति जुइगु, प्रगति जुइगु, वृद्धि जुइगु, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिन दशा मदय्का बीगु निंतिं थ्व पुण्यं झीत ग्वाहालि याइगु। अवश्य नं याइ हो। अय्‌जुया चाहिँ जन्मदिन जूगु अवस्थाय् थःम्हं थःत रक्षा याइगु, थःम्हं थःत रक्षा जुइगु ज्या झीसं सम्पादन यायेगु थ्व जुल का ला। थ्व चाहिँ अनिवार्य जुल का, दान शील भावना। आः मेगु नं सु कनातःगु दु ले धकाः धाःबलय् आः जिं सरसर्ती जक कने। जन्मदिन जुइगु अवस्थाय् झीसं ल्हाकें न्याथ्वः व्यक्तिपिनिगु आशीर्वाद त्वःफिके मत्यः। ग्वथ्वः व्यक्ति? न्याथ्वः। ला, आः जिं व न्याथ्वः व्यक्ति सरसर्ती कना हे लुमंका तइबलय् मेपिन्सं नं जन्मदिन वइबलय्, ए, थथे खनीसा धकाः सीका तयेमाः। आः न्याथ्वः व्यक्तिपिं धकाः धाइपिं सु ले धकाः धाःबलय् थ्व संसारय् मनुष्य, देवता, ब्रह्मा, नाग, गरुड, यक्ष, गन्धर्व, किन्नरं तक नं ल्हाकें आशीर्वाद कयाः थःपिनिगु जीवन धन्य यानाच्वनीगु सुयागु आशीर्वाद ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धया आशीर्वाद। अय्‌जुया जन्मदिन वइबलय् झीसं बुद्धया आशीर्वाद काये सय्‌केमाः। बिहारय् वनाः भगवानया गुण लुमंकेगु, थथे हे का। बुद्धयागु शरणय् वनाः न्हाचः बुद्धं शरणं गच्छामि धकाः धाइ मखु ला? धम्मं शरणं गच्छामि। मनुष्य जीवनयात ल्हाकें सारयात धायेमाः। व देवतापिन्सं नं धाइ, ब्रह्मापिन्सं नं धाइ, झीसं धाइगु ला व। झी स्वयेबलय् बुद्धया शरणय् झी मनुष्य जक वनी थें च्वं। देवतापिं, ब्रह्मापिं हे बुद्धया शरणय् वइ। छःपिनि महाद्यः, नारायण द्यःथाय् मवन ला? हां? छःपिं व शरणय् वनाच्वंम्ह महाद्यः व नारायण द्यः सुया शरणय् वनी स्यू ला छःपिन्सं? भगवान बुद्धया शरणय् वनीगु। न्ह्याबलें जिं गुलिसित कनेगु का। अन मुखः अष्टमीलय् चाहिँ अन पशुपति वंस छःपिन्सं भगवान बुद्धया शरणय् वयाच्वन ला महाद्यः बचय् जुल। अन नारायणय् छकः स्वःसा कपालय् भगवान दु। मरु ला? दु खला। द्यःत धाइपिं भगवान बुद्धया शरणय् वल ला, बुद्धयाथाय् वल ला जक सिद्ध जुइगु। ज्ञान मदय्कं सुं हे जुइ मखु ला। अय्‌जुया बुद्धया आशीर्वाद झीसं कायेमाः। अनं लिपा बुद्धं कना बियातःगु धर्म, गुगु धर्म ल्हाकें मनूतय्‌त मनू बने याइ। ला, झीपिं मनू जुयाः जन्म जुयाः नं गुलिं गुलिं चाहिँ मानवता मदय्काः, हां, फलाना मनू ला सित। ठिक्क जुल का, पशु थें जाःम्ह धकाः सिनावःपिं मरु ला? दु खला, छःपिन्सं धाये नं कि छु हानं? मनं ला? जुइ नि, गुलि मनू चाहिँ तसकं हारांपिं खन। अले गुलि गुलि मनू गय्‌पिं दु। फलाना मनू मन्त ला? आहा, का, द्यः थें जाःम्ह का। याकनं हे वन का, थ्व संसारय् च्वनाच्वंसा गुलि जक थ्व संसारय् इपिन्त सुख दुम्ह द्यः थें जाःम्ह धाय्‌का वंपिं नं दु ला कि मरु? हो, अय्‌जूगुलिं भगवान बुद्धयागु धर्म शिक्षा झीसं पालन यात धकाः धयागु खःसा, झीपिं वनीबलय् नं चाहिँ आका वन ला, द्यः थें जाःम्ह धाय्‌का वने दइ का। मखुसा ठिक्क जुल का, पशु थें जाःम्ह वन। याउँसे च्वन, न्हाय्‌पं नं याउँ, मिखा नं याउँ धाय्‌का च्वनेमाल ला, न्ह्याइपु ला? हो, अय् धर्मयागु नं आशीर्वाद कायेमाः। अनं लिपा चाहिँ संघपिनिगु, भन्तेपिनिगु आशीर्वाद नं कायेमाः। छाय् धाःबलय् भन्तेपिं धकाः धइपिं नं जीवन हे पानाः बुद्ध शासनय् च्वनाः थ्व लोक उपकार याये धकाः ल्हाकें धर्म प्रचार याना जुइपिं ला, गुगुपिं ल्हाकें पुण्य खेत, पुण्यरूपी पुसा पीगु बुँ समानपिं। आः छःपिन्सं भन्तेपिन्के दान यानाः नं पुण्य काये ज्यू, शील कयाः नं पुण्य काये ज्यू, ध्यान यानाः नं काये ज्यू। थःगु जीवनत आधार जुयाच्वनीगु व पुण्य गन पीगु लय् धाःसा संघपिन्के पीगु। अय्‌जुयाः छःपिन्त ल्हाकें पुण्यवान बने याना बीपिं व थ्व संघपिनिगु नं झीसं आशीर्वाद कायेमाः। ला, आः थौं स्वथी नं वन खला। अनं लिपा मेगु निथी दनि का अझ आशीर्वाद। व नं त्वःफिके मज्यू का नं। आः व सु लय् धकाः धाःबलय् ल्हाकें थःगु जीवनय् खिउँगु अन्धकारयात हटे याना बीया निंतिं धर्मया जः बीपिं, झीत ला खँ लँ दुनाच्वंसा लँ क्यना बीपिं, ज्ञान गुणया खँ कनीपिं गुरु आचार्यपिनिगु नं आशीर्वाद कायेमाः। गुरु आचार्य। मनुष्य जीवन सार याये निंतिं गुरु आचार्यपिनिगु नं यक्व भूमिका दु। ला, छपिनि चाहिँ गुरु आचार्यपिं न्ह्याम्ह नं जुइ फु, त मांबा नं जुइ फु। त गुरु आचार्यपिन्त ल्वःमंके मज्यू। जिगु जीवनया निंतिं आधार दुपिं थुपिं आशीर्वाद कायेमाः धकाः ला। आः अन्तिमगु आशीर्वाद सुयु थें जुं। का धाये फु ला? थुलिमछि धाये धुंकाः धाये फये माःनि। धाये मफु ला? का सुमनं धाःसा, आः छम्ह आशीर्वाद बाकि दनि, सुयु आशीर्वाद छगू काये माली थें, मकासें मगाः। बुद्धयो, धर्मयो, संघयो, गुरु आचार्य, आः सुयु बाकि दनि? हो। भगवान बुद्धं छु धाइ बिज्यात? अन्तिमय् ला खँ मांबायो आशीर्वाद कायेमाः। छाय्? थ्व संसारय् मांबा दु जुयाः झीपिं दु। मांबायो पाखें झीपिं जन्म जुयापिं। झीत ला खँ गुला गुला तक प्वाथय् तया, गुलि तक च्यूताः तया, दुःख कष्ट सिया, झीत जन्म बिया, बानं नं थःयो जिम्मेवारी कुपिया, गुलिखे गुलिखे झीत पालन पोषण यायेत चःति हाय्‌का, झीत हुर्के याना बर्के याना थौं थ्व थासय् थ्यंकूपिं धइपिं सु? मांबापिं। गुलिसिं धाये नि, जि हे ब्वनु खः, जि हे सय्‌कू खः, जिं हे मेहनत यानु खः, जि हे पास जुल, जिं हे यानु का। छिमि बाःमांपिं ला छु सःपिं नं मखु, स्यूपिं, इमिसं जितः छु याइ धया? धाये नि ला, गुलिसिं गुलिसिं फुर्ति याना। तर चाहिँ थ्व खँ छता सीके मज्यू, ल्वःमंके मज्यू, हँ। झीगु काय् म्ह्याय्‌पिनिगु हरेक सफलताया ल्यूने मांबापिनिगु आशीर्वाद दयाच्वनी, हँ। चाहे वं छपिन्त ध्यबां ग्वाहालि याये फु ला मफु ला, व थःथासय् दु का। मखु ला? वइत मेमेगु कथं स्यनेकने यायेगुलिं मफु थःथासय् दु का। तर झीगु सफलताया ल्यूने मांबापिनिगु आशीर्वाद न्ह्याबलें दु। व आशीर्वाद मदुगु जूसा झीपिं सफल जुइ हे मखु। भोटमलि, भोटमलि धइगु स्यू ला? छु भोटमलि धइगु? हाँ? चंगा, चंगा। चंगा आकाशय् ब्वइ नि, आकाशय्। आकाशय् चंगा ब्वइ, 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 व चंगा चाहिँ, व चाहिँ ब्वया आकाशय् हुर्र ब्वया जुइबलय् व भोटमलि छु धाइ? थ्व आकाशलय् जि गुलि जक थाहां वये धुन, गुलि जक थाहां वये धुन। थुइसकं च्वय् थाहां वने मास्ति वः वया। तर वइत चाहिँ व सुकां चाहिँ छु याना दइ? साला दइ नि। अले व भोटमलि छु धकाः मतिइ तइ। थ्व सुका दु जुया जि चाहिँ थाहां वने मफुत। थ्व सुका च्वफुइ माल धकाः दु नि। वं व भोटमलि व सुका च्वफुइ वं। अले व च्वफुत ला छु जुइ? व भोटमलि व चंगायो हालत छु जुइ? हला, व हे सुकां यानाः व लतैंले च्वनाच्वं जुया व ब्वय् जुयाच्वं आकाशय्। तर व च्वय् थ्यनीबलय् चाहिँ वइके अभिमान वइ हँ। थ्व सुकां यानाः जि यक्व थाहां वने मफुत, झन थाहां वने दयेमाः धकाः धाइबलय् सुका च्वफुइबलय् वयो हालत फसं गन पुइकाः याना अन हे पुंगे, झालय् लाइ ला, नालय् लाइ ला, गालय् लाइ ला, ध्यबां मरु का। अय्‌जुया काय् म्ह्याय्‌पिं न्ह्याक्व हे थाहां वंसां नं थःत आशीर्वाद बियाच्वंम्ह व सुका समानगु व लतैंयात गुबलें ल्वःमंके मज्यू। लतैंत ल्वःमंम्ह भोटमलि खतम का। अय्‌जुया काय्‌पिं स्वया वइ, सिया वइ, मखु ला? इमिसं थुया वइ, न्ह्यागु पद, प्रतिष्ठा, मान, सम्मान नं दया वइ। संसार वयो तुति झुके जू वःसां नं व काय् म्ह्याय्‌पिन्सं थःयो छ्यंयात ला खँ मांबापिनिगु तुति झुके यायेमाः। धाउ थु ला? थु ला सुमन? हाँ? थ्व छ्यं ला गुलि छपिन्सं मांबायो तुति क्वछ्वये फत, उलि हे थाहां वनी हँ छपिं। मांबायो चरणय् थःयो शिर गुलि क्वछ्वये फत, उलि हे छपिनिगु जीवन थाहां वनी का। भगवान बुद्धं धयातःगु, भगवान बुद्धं भन्ते जक धयागु पति मखु। अथे याना बिज्याहुँ। थौंकन्हय्‌पिं ला गय्‌पिं मांबायात लात नका वनी हँ। अले अय्‌जूपिं मनू थाहां वनी ला? व सुका च्वःगु लतैंया पाखें छुटे जूगु पति भुतुमलि थें मजू ला? ला, अय्‌जुया अन्तिमय् काय् म्ह्याय्‌पिन्सं जन्म जुइबलय् मेमेबलय् ला लिमलाः थमलाः, उखे वनेमाः, थुखे वनेमाः, छु याये, आः घर गृहस्थी च्वनेमाः, ज्या ला याये माल, तर जन्मदिन वइबलय् छकः मां, बा, आशीर्वाद याये बिज्याहुँ धकाः कायेमाः। अले मांबापिन्सं काय् म्ह्याय्‌पिन्त आशीर्वाद बिल धायेव भ्यावचन खिति तइ मखु। शुद्ध मनं हे बियं, जि काय् जि म्ह्याय्‌पिं जय जुइमा। मेपिन्सं म्हुतुं धाइ, वं मांपिन्सं मनं धाइ। ला, आः थ्व आशीर्वाद नं थौं पूवं ला, मांबापिनि आशीर्वाद नं कइ मखु ला? आः थन उपस्थित जूगु गुलिसिया ला जन्मदिनय् मांबापिं हे म्वाः। पासाभाइपिन्त ला चेस चेस याःगु नं सिल, मां गन बाः गन का। व जन्मदिन मानय् याये दु हे वइ बाःमां दयाः। व बाःमां मरुसा व जन्म हे जुइ मखु। अले जन्मदिन मानय् याइगु हं बाःमां हे म्वाः वं का, माल ला? या फसाद। अय्‌जुयाः थ्व नं छपिन्त कनु जुल का हला। आः थौं चाहिँ जन्मदिनया उपलक्ष्यय् आः भोजन दान याःगु जुल का हला। आः भोजन याःगुपतिं छत्वाःचा भोजन दान यात धायेवं झीत छु लाभ जुइ धयागु चिज नं छत्वाःचा कनेके। भोजन दान धकाः धयागु अले त छपिसं खनी का, जा, केँ, तरकारी, अचार, विभिन्न चिज चाहिँ दइ का। तर भगवान बुद्धं ला खँ भिक्षुपिन्त भोजन दान यायेगु अवस्थाय् जा, केँ, तरकारी, अचार जक दान यानाच्वनु धकाः भाःपियाः दान यायेगु मखु। छु धकाः भाःपी माल ला धाःबलय् थ्व भोजन छछाः दान यायेगु धकाः धइगु हे भन्तेपिन्त आयु दान यायेगु। लुमंका तइपिं लुमंकेमाः छपिसं। आयु दान यायेगु, वर्ण दान यायेगु, सुख दान यायेगु, बल दान यायेगु, प्रज्ञा दान यायेगु। छाय्? व हे भोजन नयाः, आः भन्तेपिं ला बार्जे न्ह्यः नयाः, आः नये मजिल। अले व हे भोजन नयेगु कारणं यानाः कन्हय् तक म्वाका दइगु। अले कन्हय् तकया छन्हु याःसां ला आयु दान याःगु जुल नि। धाःबलय् छन्हु म्वायेगु बुँदिं सुमनयागु भोजन म्वानागु का जि। आः म्वाइ का जि, अले नया तिनि। नत्र सी ला जुजु का। नये मन्त ला सी फु नि। अय्‌जुयाः छन्हुसां नं श्रमणपिं थ्व संसारय् भगवान बुद्धयागु अय् पवित्र धर्मयात प्रचार प्रसार याना बिज्याइपिं संघपिन्त जिं छन्हुसां नं आयु दान याये दत धायेवं मनय् अथे का, जा जक दान याःगु मखु, केँ जक दान याःगु मखु। अले वर्ण नं दान याइ, व नल धायेवं झीगु वर्ण बांलानाच्वनी, ख्वालय् तेज दयाच्वनी। मखुसा खुसलुं जुइ नि। ला, वर्ण नं व हे खानां भन्तें प्राप्त याइ का। सुख नं दइगु का, प्वाः खाल दल दुःख जुइ, व नये दत ला सुख दत। ल भन्तेत सुख नं ब्यू जुल का। हला, अनं लिपा चाहिँ बल शक्ति नं ब्यू जुल। व नये दुलिं झीके शरीरय् बल सञ्चार जुइ, बल नं ब्यू जुल। अनं लिपा व हे भोजन नःगुया कारणं यानाः आः भन्ते थौं 20 यंकं ध्यानयागु खँ, ज्ञानयागु खँ, सय्‌की, सीकी, अभ्यास याइ, ज्ञान कयाच्वनी छु भन्तेपिन्सं। धायेबलय् व ज्ञान कायेत नं ला छपिनिगु भोजनं ग्वाहालि जुयाच्वंगु दु नि। मरु ला? दु। अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु धर्मय् छगू छु सिद्धान्त दु ला धायेबलय् छु चिज झीसं कर्पिन्त बी, व चिज झीत दइ। जस्तै प्रकृति किसान छम्हस्यां आलु छगः बुँइ बिल धायेगु तिनि, वं 10गः, 15गः, 20गः, 100गः पाये जुइ नि। ए, थ्व आलु छगः तःगः, जिं गन बी, व चाय् तइ धकाः, जि हे तानाः नये का धकाः व आलु छगः क्वाप क्वाप नल धायेवं ला सिधल का, छकः नल धाये सिधल का। तर ज्ञान दुपिं किसानतय्‌सं छु याइ? भिंगु आलुयात पुसा तयाः चाय् तइ, त्वःती, त्याग याइगु का। छपिन्सं व आलु छगः त्याग यात ला छपिन्त ग्वः दइ? ज्वाय् ज्वाय् सइ मखु ला? हो, व थें तुं चाहिँ छु चिज छपिन्सं बिल, व चिज थःत दइगु। धायेबलय् कर्पिन्त यायेगु खः, तर दइबलय् थःत हे खः। झीसं कर्पिन्त लखें ब्वःबी नि। स्वयेबलय् जक छपिन्सं चाहिँ कर्पिन्त चाहिँ, जिं उइत मब्यंके धुन, उइत जिं स्यंके धुन धाये थें। उइत स्यंके न्ह्यः छपिनिगु मन गुलि जक हाकुसे च्वं। हाकु मनं तिनि ला स्यंके फइ। धायेबलय् उइत स्यंके न्ह्यः छपिनिगु मन हाकुइ धुंकल का। मन हाकु बांलाः कि तुयु बांलाः? मन हाकु बांलाः धाये फइ मखु झीसं। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं नं छु धयाबिज्याल, कर्पिन्त झीसं यायेगु, कर्पिन्त उपकार जुइगु, झीसं छुं नं ज्या यायेगु धइगु हे झीगु थःया निंतिं सुख शान्ति दइगु पुसा ह्वलेगु खः। छु चिज छपिन्सं बिल, व चिज थःत दइ। का छपिन्सं कर्पिन्त छकः ब्वःबिसा, वं नं छपिन्त ब्वः हे बी। का छपिन्सं कर्पिन्त माया याःसा, वं नं माया याइ। छपिन्त ल्याहां वइ नि। अय्‌जूगु जुयाः भन्तेपिन्त आयु, वर्ण, सुख, बल, प्रज्ञा बियु जुयाः थःत नं व हे दइगु। छकः जक दइ मखु, ज्वाय् ज्वाय् दइगु। अय्‌जुयाः भन्तेपिं धइपिं चाहिँ पुण्यं खेतं, पुण्यरूपी पुसा पीगु बुँ धकाः धयातःगु कारण व खः। अय्‌जुयाः थौं चाहिँ जिमिसं थौं भन्तेयात भोजन दान यानागु, आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा दान यानाच्वनागु खनी धकाः थःपिन्सं मतिइ तयाः दान यायेमाः। अले व आयु, वर्ण, सुख, बलया पाखें भन्तें गुलि नं पुण्य याइ, छपिन्त अंश थ्यनाच्वनी। अंश थ्यनाच्वनी। छपिन्सं हे पुण्य यानाच्वनेमाः। व थःपिन्सं भोजन दान यानाः व भन्तें गुलि पुण्य यानाच्वनी, अकय् अंश थ्यइ, छाय् छपिन्सं हे भोजन याये फु नि व ज्या। अय्‌जुयाः झीसं मखुपिन्त नं बी लात धायेगु नं पाप लगे जुइ। छपिन्सं मभिंपिं बांमलाःपिन्त झीसं बी लात धाये, इमिसं छपिनिगु सम्पत्तिं मखु मखु ज्या याना जुल धाये, छपिन्त नं अंश थ्यइ नि अकय्। छाय् छपिनिगु धन सम्पत्तिं ला वं मखु याये ला फत नि। नसा याइ हे मखु। अय्‌जुयाः थ्व भोजन दान यायेगु नं उ किसिमं कुशल पुण्य खः धकाः सीकाः थुइकाः छपिन्सं ला खँ भोजन दान याये माल। अथे आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा थ्व मनुष्य जीवनयात सार याये निंतिं झीगु जीवनय् आयु नं माः, वर्ण नं माः, बल नं माः, सुख नं माः, प्रज्ञा नं माः। म्वाःगु छता खुन्हु दु ला? थ्व न्यात प्रकारय् थ्व छता ला म्वाः जितः धाये फु ला छपिन्सं? आयु ला म्वाः भन्ते जितः ला आः थथे वंसां ज्यू धकाः धाइ ला छपिन्सं? आः थथे वन धाःसा थुरु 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 ख्यानाः ग्यानाः जात्रा जुइ खला। अय्‌जुयाः झीपिं ला खँ ताकाल तक म्वाये नं न्ह्याःगा। अले आयु जक यक्व ताकाल दयाः छु याये? वर्ण छतां मरु, ख्वाः खुसलुं तयाः चाहिँ, छु धाइ व खिउँकाः च्वन न्ह्याइपु ला? मफु नि। आयु जक दयाः नं मगाः, वर्ण नं माः। वर्ण जक दयाः गाः ला? सुख नं माल झीत, नुगलय् सुख मन्त धायेवं यक्व म्वाये माल धाये झन दुःख जुइ। अय्‌जुयाः सुख नं माः। आः बलशक्ति हे भ्याभचा हे मरु, न्ह्याबलें कमजोर जुयाच्वने माल धायेव ला? न्ह्याइपु ला? आयु यक्व दयाः छु याये? ख्वाः चक्क नां जक छु याये? मनय् सुख दःसां नं थ्व शरीरं छुं हे साथ मब्यू। अथे जुल धायेव नं छु जुइ? दुःख जुइ खला। अले व नं दुःख, शरीरं नं साथ दुःख, तर ज्ञान छत्ते हे मरु, दिमाग छत्ते हे मन्त धायेव नं ज्या मवः। अले ज्ञान नं माः खला। अय्‌जुयाः थ्व आयु, वर्ण, सुख, बल धयागु थ्व न्यात सम्पत्ति मनुष्य जीवनयात सार याये निंतिं मदय्‌कं मगाःगु जू जुयाः झीसं जन्मदिन वइगु अवस्थाय् थ्व सम्पत्ति प्राप्त याये निंतिं नं झीसं भोजन दान यायेगु धकाः नं बुद्ध शासनय् अज्याःगु शिक्षा दु। आः सुम्हं नं चाहिँ व शिक्षायात पुराका पुरा पालन मजू ला? पालन मजू ला? लय्‌ताय् बहःजू खला। अय्‌जुयाः थौं सुमनयात जन्मदिन उपलक्ष्यय् यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना, शुभकामना देछानाच्वना, आशीर्वाद बियाच्वना, जीवनय् सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति, अभिवृद्धि जुइमा, रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा मर्यावनीमा। नापं ला खँ भगवान बुद्धं कना बियातःगु थज्याःगु सद्धर्म थःगु नुगलय् धारण पालन यानाः जीवनय् झीसं छ्यला वनाः याकनं याकनं मार्गफल निर्वाण धर्म नं प्राप्त यानावने फयेमा। भगवान बुद्धयागु शिक्षाकथं जीवन धकाः धइगु थःगु निंतिं जक म्वायेगु मखु, परहित उपकारया निंतिं नं म्वाये फयेमा धइगु शिक्षा दु। अय्‌जुयाः थौं जन्मदिनया उपलक्ष्यय् थ्व हे सुभाय् बियाच्वना। थःगु निंतिं नं चाहिँ झीपिं सुख शान्तिपूर्वक म्वाये फयेमा, नापं कर्पिनिगु निंतिं नं सुख शान्ति दइगु कथं जीवन हनेदयेमा धकाः नं सुभाय् बी। नापं उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं सकसित नं त एकमुष्ट सकसिगु जीवनय् सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति, अभिवृद्धि नं जुइमा धकाः आशिका यानाः भन्ते परित्राण पाठ यानाः हे छकः साधुकार तयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका, होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं वन्दामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा, एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सब्बीतियो विवज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। का सारसार धयाबिज्याहुँ। का, आः थ्व छकः, का छकः लाइव। थ्व राइ। जि थन असिना हे। का व छकः सामान छकः ज्वनादिसँ, ल्हातय् ल्हातय् छकः ज्वँ। का, छं आः चाहिँ फुत्कायेवसां नं आः कासां ज्यू। व दान याइबलय् धति। का, व छकः दक्व ज्वँ। का, यक्व समय मन्त खला। थौं चाहिँ अन जेलय् बाखं कनाम्ह हुँ उपासकपिं दयाः भचा झन न्हापा लात का। मखुसा ला थौं नं लिपा लाइ का। छ्वया वा। आम ज्वना अन्धा च्वँ। व नं ज्वँ, व नं दक्व ज्वनेमाः, सुनां अकन छगू छगू ज्वने। थुलिसें ज्वन, हया ब्यूसां ज्यू। हया ब्यु रे। थ्व मेगु आम दक्व छगुलिं जक लात का, थुके छगू तिले। आम छगुलिं जक लात। थुके नं तयेसां ज्यू। यक्व छगुलिं जक तये ला, द्यात। अन तारे लाइ नि। अन ल्हातय् बियां छगू। छ ला अकन च्वँ। व छगू नं जक दु नं ज्वँ। अन नं ज्वना अन छकः च्वँ। भन्ते धाःसा धया वः का। का, धयाबिज्याहुँ नि, भन्ते धाःसा धया नि। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का, साधु साधु, आः दान याः वयेगु का। लःल्हाः वा। का, साधु, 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 नदी। का, साधु, फोटो समाजमा मकाइ ला? का, साधु, साधु। का, अले फोटो के लिउ का, आका, फोटो मकाये मखन धाइ माली। का, साधु, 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 साधु। तुति सेत ला? का। आः चाहिँ अन उतारे थ्वये मते नि। का, आः सकलें दना वयेगु। आः काछौ छौ चिउ का जन्मदिनमा सुमन वा। जल काये हो, का काये हो, सब्बे बुद्धा बलवत्ता पच्चेकानाञ्च गुणाढ्ढानाञ्च तेजेन। का, जल का बा। का, का छिफा। का जन्मदिनमा बाबु, थन वा, खात छौ कायेके मानि, फोटो छपा काये माल। जन्मदिनम्हय्सित खात कायेके माः। आशीर्वाद बी माल मखु ला, हाचा धइथें। आम चाहिँ किस्ती छ भाइ। भन्ते ल्हातय् ध्यबा मकय् का। चिचि याउ ला, पा, पा, पा। थ्व छकू चिचि याउ। का। का। सिर्ल, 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 सिर्ल। सिर्ल, सिर्ल। आसे, आसे, आसे। गो, सुमन, गो, सुमन त खात छौ कायेके माल फा। आशीर्वाद बी धाउ थ्व ला खः नि। का अन, का अन, का अन, का। अन क्वखाय्के यः ला? मयः। का सार सार धयाबिज्याहुँ। सार, सार, सार। का थ्व चाहिँ आशीर्वाद ब्यु का। का जल कयादिसँ। लो, जल मवल छु। सुमनया बाःमांपिं ग्व? मां का। बाः ले? फोटो कायेच्वन ला? का, बाःया फोटो काये न्ह्याः का। का, का। अमेरिका च्वंम्ह काय्‌पाखें। का, अमेरिका च्वंम्ह काय्। नां छु ला त? सुजन मानन्धर। का, सुजन मानन्धर, यक्व यक्व साधुवाद का। का, अथे याउ का, छ ग्याये माला। ए। ल्हातिं मयःम्ह ला त। जल काये ला। वन्दना या, वन्दना या। थन वा, थन वा। थन वा। ग्याका हो। ग्याका हल। न चाहिँ सुन्तला छौ यः ला? ना। यः ला? केरा मयः ला? केरा यः ला? वा, ना। ना। ओहो, खः का। जल। आः भोजनत तयार जूगु हां जिल झी उपासकपिं। थौं मेपिं नं वइतिनि, पिं दनि थन, मनूत नं वइतिनि। भोजन सिधय्काः विपश्यनाया बारे भतिचा। थौं मनूत नं वइतिनि। शनिबार जुल वया खः। लय् उरिया। ज्यू, का, का, वा। ची धुंकल ला? ए, छेँय् त। का, का, उपासकपिं वा, वा, टाइम 11:30 जुल, फोटो छपा काये माल। व अफ याना ब्यु खँ जिल। व अफ याना थन छकः हिँसा, ना। स्वात्त अफ यासा।